गंठी माने दर्द होउछे आंठू गंठी माने झुनझुनी खाउछे अम्ल बात पित्त होउछे मलेरिया टाइफाइड होउछे जेन मानकर शरीर दर्द सब दिन लगी रही छे सब प्रकार बीमारी लगी आसी गला आयुर्वेदिक जड़ी बूटी उसवाला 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 ए सखी बापा ए ओसबी की करथले गोटे के जानि छ सखी निमा ए अपा आमे जानुनी लो सतरे जानि न सखी हाँ ए सखी हेलो ताठ तमे परिचय नि हो म किछ कण विश्राम ने उछले सखी ठीक अछि लपा मते संगे संगे डाक देबो म संगे संगे चली आसबी ए अपा हां शीघ्र चली आसिबलो ठीक अछि सखी म शीघ्र चली आसबी तार मास सखी हाँ आसीगला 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 आपणक बर्तन सिल्कु आसीगला आयुर्वेदिक जड़ी बूटी उसवाला जेन मानकर आंठू माने व्यथा होउछे आंठू माने झुनझुनी खाउछे अम्ल बात पित्त होउछे जेन मान को दीर्घ दिन हेला अर्श भलिया माने बलकंठ बीमारी लागी रही छे कोष्ठकाठिन्य लागी रही छे से प्रकार बीमारी लागी बिना ऑपरेशन रे गारंटी चिकित्सा देबार पाई आसीगला आयुर्वेदिक जड़ी बूटी उसवाला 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 ए बुढ़ा अरे धातेरी की अरे चिनार नहीं कि जनार नहीं हो अरे कही दउ छ ए बुढ़ा मुई काना तोर घता है हां इमा हां बुढ़ा के बुढ़ा न जगह ढंगरे डाकिबी ए ननी हाँ आमे बुढ़ा हेलु जे कहे हेला रे हमर मन तो एबे भी गोलाप फूल हेंती ताजा छे ना छीरे छिरे ए ननी हाँ तमर इतनी इतनी बड़ गांव छे रे गोटे अधे जदी पेशेंट खोजी दे तू पहले मोर चेहरा ठना कमी हेता रे ननी ए आजा हां हां प्रथमे कुह मन्ना कणा कोठु आसी छ ए बुआ मोर परिचय जानबा के चाहू छु हेंता हेले सुन रे ननी ए ननी तो ते सतर को मते सतुरी घुसुरी तेल रे मली टगर बासी पखाले माउस झोल चंदा मुंडरे मुठाए वाला दांत झड़ी झड़ी हेला सतर फूल दम रे कहे रे नानी मो ना माया धर ए नानी मोर ना होछे माया धर देवोक ब्लॉक क्वाट पदर होछे हमर घर जाके जेन प्रकार मेडिसिन दरकार पाने पाने नी कर जत रबर ले ए आजा जानि छ काटा गो आम गारी न कोनसी बीमारी की फीमारी ना हंती ए नानी तमर बर्तन सिलकाना छोटिया मोटिया गाँ ही छे करे नहीं गो उत्तर के जेते लंबा जे दक्षिण के हेते लंबा भितरा भितरी टिके पछरे देख काके जदी केन केन सी बीमारी हेई छे मो तो 100 200 कमी हेबा पचरा पचरा ठीक अछि गो पचरा पचरा गो ए ननी हां तते कोन हिच किलो मते जरा हिच परे से जाने हां अले भोणी तते कोन हिची ए आजा गुटे बीमारी अछि गो ये बुआ गुटे बीमारी हां आर केन प्रकार बीमारी रे ननी कहमी अरे कहबू बाले सुना जानमी अले ए आजा से यो सदर की चले कहमी गो ए ननी हां आया धर उसो वाला पाखे सब प्रकार रो मेडिसिन अछि पहला बता केस काना है बता ए आजा हां हां कहू चताने गो हां क से यो सधम बाप्पा सेई औषध बैले तो हेला ननेर ननी महनी औषध महनी औषध ए आजा सेटा के मोहनी क्वेश्चन के हाय रे नानी जदी गोटे डुकेल गोटे पिला के देखुछे हेले पिला माने धरा छानी दबार ई प्रकार रो केस ना मोहनी औषध अप्लाई करा जैसी सते तो ई बीमारी ता का के है छे रे नानी ए आजा ए मो भोणी मो इटा तमर बहन है हाय रे ए ननी कलमपुरियन ननी कलाहंडियन ए ननी झराना भगजा
মুই আসলা বেলনু দেখুছে তুই আমার বর্তন ছিলর ভাই মানকে দেখুছু হাই গো হ্যাঁ? হ্যাঁ যে শুনত মুই মহনী ওষ জানছি পহলা তোর উপরে গোটে পান অ্যাপ্লাই কর দেছি যদি কাম কলা বলে আমার বর্তন ছিলর ভাই মানা তো কাঁটা আমার বোড়াইন ব্লকর ভাই মানকে দেবু মা হ্যাঁ? এ আজা সাথে মাইনিয়া সানছাকা গো হয়ে গো কাম করলা বলে রে ননি আমার আজকে পতি ইউটিউব চ্যানেল আমার পতিকে বি দেবু গোটে পানি হয় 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 সাথে বলছ বাক্যে টিকে আউসি মন্তর বিরতি মন্তর ঝিটা আউসি মন্তর বিরতি মন্তর ঝিটা রূপ যৌবন সুন্দর দিশুছি মায়া ধর মায়া টিকে লাগি যা देखल तो आज्ञा माया धा रूसो वाला रूसो कमाल देखल ननी के गुटे पान दी छे किनिया रू फेविकॉल अट्ठा भलिया मोर संगे केनटा लटकी जाउछे ए ननी दम धर देखल तो आज्ञा तमर बर्तन छिलर जेन भाई मान के भी दरकार सकाले गुटे गुटे पान नी कर जीव ए आजा तमे कोन मो भोणी के मोहनी देछ मोहनी ओसो गुटे पान लगे छेरे ननी मां गुटे पान ना एतकी दुई पान लगाले केनता हबा ए नानी हां हे बुढ़ा मनुष्य करबु के रे हाय गो चिरे काटा छिरे ननी बुढ़ा को न करिब छी छी बुढ़ारे आयरन प्रोटीन स्नेहसार पुष्टिसार सबु अछि चिरे ए आजा गोटे कथा जान सको धांगरा पिला के धांगरी टुकी बुढ़ा मनुष्य के बुढ़ी में जी हां लखा अछि जे हय रे ननी केनता करबो ए आजा ठीक कर दऊ ना ठीक करी हां करी मुई नहीं जाने ठीक करबार लगी जदि तोर दरकार है बोले आमर नरेन भाई लगे बैद गुनिया ओसो डॉक्टर रो सब कर नंबर अच्छे सते जोगाजोग कर और छणा हा ई बयस ना ई बेमार भल नहीं से रे ननी हां छणा ननी ए ननी बैद गुनिया कॉलेज काम दला करे ए
আজা কাম নাই দিগো কামনি দি হ্যাঁ তো কেনতা করা ଯିବା ঠিক করে দৌ না ঠিক করমি হ্যাঁ। হেলে গুটে কন্ডিশন মোর পয়সা পদরটা ওয়াজিবি কেজি না তুলি কৰি দব মুই এবে ফকে দেবি এ আজা কেতে কেজি দেলে হবা গো मिनिमम भी 51 केजी हमारे कैंसी डॉक्टर भी कैंसी मास्टर भी 51 केजी नहीं जानत मुई खाली जानसी आनो पाके आनो ननी के पाके आनो अरे ननी ए ननी कलमपुरिया ना फके दे मुरे ननी आउसी मंतर पिरती मंतर झिटा आउसी मंतर पिरती मंतर झिटा रूप यौवन सुंदर दिशुछि माया धर माया रिटर्न फेरिया ए नानी केनता लगला रे निमा मैंने जाना गो ए नानी हाँ ती काना करथिलु जानसु गो निमा हे बुढ़ा मनुष करथिलु बुढ़ा मनुष्य का मनुष्य नहीं सेना करे ननी ये वाह ये ननी ठेटो ननी फूलमती ए ननी मुसाफलियन ए फूलमती बढ़िया बजो छत नहीं के ए फूलमती तला कैसे लागत है कैसे कहूँ तोला मोला लाज लगथे ए ननी हाँ का होइसनी रे तोर चेहरा मुरझा जी सजेगा ए अजा हाँ। मला ना भुकार आना थे बुखार होता है तो चेक कराए कि नहीं गा नहीं जल्दी चेक करा रे ननी तला गौर इटा कार्तिक महीना चालीस है कार्तिक महीना ना मच्छर चाभी नहीं क्या है तला मलेरिया टाइफाइड होतर चांस है ए अजा हाँ कैसे करूँ गो जल्दी चेक करा पका तो बता तला कैसे लागतेगा ए अजा हाँ। बताऊं आप बताने तो मैं जानूं ए अजा मोले ना सुबह हाथ पे अबर फिरा थे दुखते हर शाम को कैसे लागतेगा ए अजा हाँ? शाम को ना हाँ मुझे ठंडक लगे के भुकार आने थे तो फिर ननी तला मलेरिया हो जैसे है ए ननी हाँ। जाके मलेरिया है सी नहीं क्या है उसो गोली ना काम नहीं करे है ताकि इंजेक्शन नेबाटा जरूरी है काना गो इंजेक्शन माने हमार छत्तीसगढ़ में जेंटा के सूजी बलसु हटा हमार बोड़ा एरिया ने इंजेक्शन बलसु रे ननी ए अजा हाँ जिन सुजीर कथा कहला के मुके खूब डर लागला खूब डर लगला क्या थी लगी डर लगला रे ननी ए अजा हाँ। केती लागी डर क्या लागला थी लगी कोई में के गो को ए अजा हाँ। सुजी एड़कीटा गो ये वाह तुई क्या छेले में राखी गया गुरु जे तो के बॉडी इंजेक्शन देमी तुई तो माने पिलाए रे ननी 5 ml रा इंजेक्शन गुटे देमु हाँ ए अजा हाँ देबाटा देबसी ना गो हाँ खूब दुखसी ये ननी पहला टिके दुखबा और तार परे सुहरा देले है लाग बानरे ननी नहीं ना खूब दुखसी ए मोर बर्तन छिलर भाई मानटी के बुझा इंजेक्शन नेले गोटे दुखा दर्द नहीं करबा है हो भाई आमने माना। मा खूब हाँ? दुखसी खूब दुखसी ए ननीटा के धर रे इंजेक्शन गोटे मार धर आमने धर आमने मा हाँ ए भौका
নানি ইঞ্জেকশন নেলা পরে কেনতা লাগলা রে হ্যাঁ কেনতা লাগলা নেই হলে মেডিসিন চেঞ্জ করমি এ বুয়া দেখো তোরে ননি ছোট ছে বড় ইঞ্জেকশন দিতে রি কেন দামনে এ নানি ইঞ্জেকশন নেলা পরে কেনতা লাগলা রে এমা খুব দুকালা আর তারপরে কেনতা লাগলা তারপরে কেনতা লাগলা এ অজা কই মিকে গো আর কহেবু বেলে শুনা জানমি এ অজা হা হা দুকা বাটা দুকলা সিনা গো হা হা মকেনিক খবনে লাগলা হেতির লাগি তোরে ননি মাইয়া ধরু সবালার ডিমান্ড আছে আমার বুড়ান স্বাস্থ্য কেন্দ্র কেয়ার লোক দেউছত বলুছু কি কেনতে কিসে সবু তো মোর লেগে ঢুকুছত না নে হো ভাই মানে এ অজা অজা গো হ্যাঁ। কেতে লাগে ঢুকুছত কই মিকে হেতির লাগি রে ননি জিন পরসু যা রখিছ যে রাইট রাইট সে পড় সুজার লাগি একামো ডিমান্ড আছে হই গো হয় এ অজা হ্যাঁ আর দরকার লাগলে ফের সে আর আইন গো ডাকবো ডাকবো দেবা মাতার বড় বড়টা এ নানি নোয়া গুড়িয়েন এ নানি নোয়া পড়িয়েন এ নানি সিনাপলিয়েন এ নানি সিনাপলিয়েন শুন তো রে নানি এ নানি তোতে ডাকুছে রে মা তোতে ডাকুছে শুন তো শুন তোর লেগে ভাং ভঙ্গি খনে আছে কে কি পুড়িয়া পুড়ি কি সিগারেট খনে আছে বলে দে ছিরে হ্যাঁ? এ অজা এ ননি আজকাল যেনে ভাং ঘুড়াখু আরু ই যেন তম্বাখু মনে সেবন নি করুছন কে হ্যাঁ। সে মনকে মারাত্মক কর্কট মানে ক্যান্সার রোগ হেবার চান্স আছে সতে সেতির লাগি তম্বাখু বর্জন কর আজির ভিড় যুবপিঢ়ি পাই এইটা আহ্বান সৌজন্য গোষ্ঠ স্বাস্থ্য কেন্দ্র বুড়েন আমার গগন নায়ক বর্তনশীল ভাই বঢ়িয়া উপদেশ দিয়েছন আজ্ঞা যেন মনে বি ঘোড়াখু সিগারেট পান বিড়ি খৌছ ছাড়ি দিও তোমার মুহুনা ক্যান্সার মানে কর্কট হিଯିবা এ নানি হ্যাঁ তোর ইয়ে তোর বদন লুগা কাটা উপর তল দেখুছু খনাক চিরি নি হেলার খনাক বি চিরি নি হেলার এ আমি কলা হান্ডিয়া কাটা মূর্তি এন্তা ঠিয়া হইছু তোতে মুই বিহা হেমি আর বর পার্টি আনমি কেনি সুন্দরতা গোটে কয়মি আমার পতি দাদা কেনবার গলে আর গবেষণা মো ভঞ্জা আর মোর সমীর ভঞ্জা আর সে মোর টঙ্কে ভঞ্জা কেনবার গলে তুমি কৌথিল তো হলদি মাখি নেই জানে বলি করি দেখ কেনতা মখ ছে তোমার বর্তনশীল নে হলদি মাখি গুরি গালি কিয়ে রে ই মল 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 কি ডোঙ্গা কিয়ে রে এ নানি ই হলদি মাখি গুরি গালি কিয়ে রে মল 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 কি ডোঙ্গা কিয়ে রে হলদি মাখি গুরি গালি কিয়ে রে মল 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 কি ডোঙ্গা কিয়ে রে চেহারা রে চেহারা রে চেহারা রে চেহারা রে তার চেহারা যাহা কলা রে তার চেহারা যাহা কলা রে মাখি ঘুরি গালি কিয়ে রে বল বল মল বল কি ডোঙ্গা কিয়ে রে হলদি মাখি ঘুরি গালি কিয়ে রে বল বল মল বল কি ডোঙ্গা কিয়ে রে চেহারা রে চেহারা রে চেহারা রে চেহারা রে যাহা কলা রে তার চেহারা যাহা কলা রে
নানি মুই হাত দেখি জানিছে রে তোতে কেনতা মনুষ কেনতা বর মিলবা তোর হাত দেখি কর কহি দেমি এ আজা হ্যাঁ হ্যাঁ মতে কোন ঔষধ দেবনি আহা হয়ে তোরে নানি তোতে কাঁটা হইছে কেরে নানি এ আজা হ্যাঁ মতে না হ্যাঁ হ্যাঁ কিচ্ছি হয়নি এ আজা হ্যাঁ, হ্যাঁ। শুনছ কাটারে নানি মতে না কিচ্ছি হয়নি কাটা কিছু নেইনি কিছু কিছু অসুবিধা বি তো হইছি হেলে এ আজা হ্যাঁ কহমি আরে কহবু বলে সিনা তো জানি বাটা হইছে যে গো কাটা হিছে রে নানি মতে না হ্যাঁ হ্যাঁ কহলে না কান কান পর লাগছি গো এ নানি নি কান্দরে স্টার্ট আউছে মন কথা খোলি কর কই বুঝা বুঝা রে নানি বুঝা মালে কে কাজ কান্দুছ হো কে কাজ কান্দুছ কান্দু ছরে নানি নিচে কান লাগো মা মনে বুঝা কান্দরে মারজি মানে কান নেই নি কান রে মা এ নানি ককাটা হেলা যে ক শীঘ্র কহ এরা নেই নি কান্দ না কহ কহ ভাগরে রানী মানে দেখনু রানী মনে কান্দবাটা দেখি যেই ছট কেটা হিছে করে ননি দিল খোলি কর কহ এ আজা কহবি গো আরে করে ননি এ আজা হ্যাঁ হ্যাঁ মতে না গো হ্যাঁ হ্যাঁ তোতে না গো মুনুষ নেই মিলবা আরে ভগবান এ ননি আমার বর্তন ছিলনা কে মনুষ্যর অভাব ইছে কে আমার সে পতির তার কোকা এত পতে বিহানি হবা তার সঙ্গে ফিটি ভিজা যা হ্যাঁ হ্যাঁ এ আজা জানিছ কাটা গো পর দিন গো হ্যাঁ হ্যাঁ আমার ঘর के ना হ্যাঁ হ্যাঁ एक এক दुई দুই तीन তিন তিন तीनटा पिला देखी आसती गो ते केनता हला काण हल जानस केनता हला रे ननी ई गाहा लोग बने लोग नहीं से गो है गो तमर बर्तन छिलर लोग मन बने लोग नीचे के क्या करला नी रे ननी तोर क्या असुविधा करला कह ए आजा हां से तीनटा पिला के काण कहला क्या जानस बोले गो क्या बोले कह ए बाबू मने हां हे टुकिल तो हां तीन पिलर माए बेल ये भगवान कुआरी टुकिल के तो मैं तीन पिलर माए बोलबो जे केन बिहा है बागो मां आजकल जे ने मांगी एले सुंदरी टा बोली देबो जनता तंता हमर गार बुझा गुटे जो हां ए ननी हां तमर चेयर जो तीन जनटा टंका 700 हिचे 700 टंका हिचे ए दीजिए आजा मु एबे सागुन भाड़ी छना डीजीबी बेसी ही जाउनी से हमर लक्ष्मी पूजा ने पूजा करी संजय से बुटो दादा फोन करी थिले हमर गांव के आसो बोली करी सते होय होय ए आजा हां हां साली बली डिस्काउंट करू ना केते टंका करमी हो 100 टंका छाड़ी देमी हो जहा 600 दी देबो ठीक अछि गो शीघ्र दियो तमे बैग टाणु ना बैग आनले देबो हां हालो ते बड़ा सुजा गेंजी देला जाय मुख खाली आ आ उ हे गली ई मां हालो ए बुढ़ा को भल से पाने दबा शीघ्र दियो रे ननी मोर लेट ही जाउ छे शीघ्र दियो ए अजा हां हां टिके नई पड़िबो लोई पड़ले देबो हां हां नई पड़िले दे मुमा 1 2 3 4 स्टार्ट 1 2 3 4 जीप गाड़ी में no, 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 no.